बहुत ही सुंदर भाव में बूढ़ा जी सुनौले हाँ कहले हैं कि मतलब मोटका हो बर्दाश्त करे के पड़ी आवाजवा के कहले हाँ तो तहार मोटका हो के महिका हो के हमारे कोनो लगा के फारे के आवाज हमारा आवाज लगा के तहार आवाज तो फारे के नहीं के हम चिल्लाएं तो हमार फाटी तहार मोटका हो तार तो फटबो करी तो कोनो दिक्कत नहीं है कैसे पहले ही से मोटका हो तार फटबो कर हम कहीं कि एगो लेबो कि तोहरो दुइये गो चाहिए तो कहत रहे कि 3 गो दे दी हो चाहे 4 दे दियो बताओ हां माई के पूजा में यही चढ़ेला साफ बेवकूफ बाड़ो ना हो गइल बाड़ो कहां अश्लील बोले के बता रही ध्यान देवे के चाहिए गलती कहते नहीं हम बोले तो साफ सुथरा बात बोलो हर एक आदमी सुनी देखी ओकरा हंसी आई ना देख मतलब आई कि भक्ति हो अपना नचनिया से कहले कि देखो डार्लिंग देखो आज मैं चूसूंगा कहले क्या चॉकलेट लॉलीपॉप आइसक्रीम नहीं कहले कि ना तो मुंह से नहीं बोले कुछ को अश्लील बोलो बोलो बुढ़ा टोपी वाला बुढ़िया क्या चूसेगा बोलो बोलो तो कहले कि आज चूसूंगा अब नए नचनिया हरकत नहीं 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 पहले ही 28 से 32 हो चुका है अब और नहीं तो ये रामायणिक भाषा में कहते रहे पागले हो चूसला से कुछ बढ़ेला थोड़े चूसला से बढ़ी लो बेंजू वाला मुंह में लेके घूमते कुर्तावा ठेवन पर लगे रहे पहले छोटे चलते असली ना बोला कुर्ता फालतू बात ना सावरिया मोटको आवाज गोइत्री बा कर है धैवट से धैवट जात रहले तार से जाई जात नहीं खे हम ऊपर से पूर्वी ठाट में गावी तू लग लगाओ कि जे करे नाम जी हवे करदा तहारा सुदर्शन भाई का आवाज एकदम सड़ुआना नहीं और मैचिंग करे गावे रहलो तो सुन गेला ओहो भाई हमारे मार्केट में बाड़े सुदर्शन भाई बाकी हेलो बोले लेते तो सब सुन ले बने कैसे हमने के बोले हेलो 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 ओ आलो आलो थोड़ा रिपीट बढ़ाइए आलो तो ये आवाज माई के देना जेकर जगह बाऊंगा को है का पड़ला सावरिया रे सावरिया रे कि अब डरना हाँ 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 हाथ ना लो बैठल बा सबका माई बाप भाई भतीजा बाबा नूनू बेटा पतो बन हमार बेटा हो हमार पतो है ना एगो कभी कहले कि वर्ल्ड इज स्टेज एंड लाइफ इज ड्रामा वी आर एक्टर एंड गॉड इज डायरेक्टर ये सारी धरती एक मंच है जिंदगी एक ड्रामा है हम लोग एक्टर हैं फिल्म से सीन समाप्त हो जाई डायरेक्टर ऊपर बैठे बड़े बोला ली हैं कौन सोर्स पर भी कौन डोनेशन काम ना करो बूढ़ा भाई तो कभी अपन मत दिले बारे हारमोनियम और खोलो भैया हारमोनियम के गायक हैं हिले ले रोले हम दुगो बेसुरे रीड दब के गाना गबड़ा ले हम ना बजावे तो ना बजाए क्या हुआ नई खायापन जगत में क्या हुआ नई खायापन क्या हुआ
ए जके हुओ नहीं खे ए जगत में केहू नहीं खे आपन जगत में केहू नहीं खे आपन ईश्वर जो निकल रहा है पत्रकार महोदय ईश्वर कहीं ढूंढने नहीं जाना है ईश्वर जन स्वर बा ईश्वर ही ईश्वर है जले बाबूजी के ईश्वर चलत होई गद्दा पर सुता के मुखिया जी गंगा जल डालत हो के मुंह में तुलसी जल डालत हो काहे खाती बाबूजी बाड़े अब वहीं आज जैसे ईश्वर बन भइल होई अपने बेटा लोग गादा पर से उतार के भुइया चटाई डाल के उत्तर में सिधान को के गर्दन में माला डाल के मुड़ी तक दुगो गर्भवती हलावल ऐसे कि बुझा जाला कि माटी के शरीर माटी में मिले जाता है झूठो मुठो रोज है धोखे रखल बाय अपनापन जगत में केहू नहीं खे आपन जगत में केहू नहीं खे काहे कोनी हो इ नाता के ताता कबले बा कभी पर मत देले बाड़े कि नाता के ताता इ नाता के ताता अरे लागल बजोले रुपया पाले बतले भाई जी रुपया पाले बा रुपया पैसा लोगे बा बालो बच्चा मानता गलती ना नू नहीं ये मतलब के लोग हो पत्रकार महोदय हम सामने प्रमाण देता नहीं भैया बैठल बड़े ना स्टेज के लगे तो ऐसे उठो अब बहरी जा तारा से केहू पूछबो ना करी कहाँ जाता रहो काहे जाता रहो तारा संग हो केहू ना जाई यही जैसे यही जैसे उठो 4 गो फ्रूटी लेके आगा बढ़ो 15 गो पियकड़ गिलास लेके दौड़ जे पीछे कहिए केंगो 15 जना लगी लो समाचार पूछे भाई खासे भाई हलो परिवार ठीक बनू बाल बच्चा तने परिवार ढार दिया बीर बीर ना है आ पियल छोड़ देबा कुल संगतिया खत्म महू लेके मारत एगो आ तू आवत रह तारा पहुंचे मार के बिग दिखा हो गरम पानी हो कंठ झुरा गेल बा कूला कर दर केहू के केहू है ना सब है मतलब से बाई जा नाटक दादा ए जल्ला गोल बजोले रुपया पाले बतले भाई जी रुपया पाले बा सभे बेटा ऐसा ना होला मुखिया जी नहीं हो जीवन भर सेवा कोई मरणोपरांत श्राद्ध कर्म को के लोगन में खियावल को दान दिया व्यास लवाई 1.5 लाख 2 लाख का पंडाल बुझाता हमरा खरवासो बतोबू मंच में व्यास लो में साउंड में कौन काम लेता रुपया जन को लगे श्रद्धा बावे तब ही इतना सुंदर श्राद्ध उतरल बा श्राद्ध इदम श्रद्धा श्रद्धा से ही श्राद्ध के उत्पत्ति हो अगर ये प्रोग्राम ना हो तो 1 लाख रुपया बचित नू तो काहे करोले बनी मुखिया जी श्रद्धावान बनी तब नू ना तो प्रोग्राम ना हो तो गांव में कोनो जाके लोग थाना पर केस ना करी कि मुखिया जी दुगोला कहे ना करो नहीं हम केस करब रहुआ पर श्रद्धा बतबे तो ऐसा बेटा नहीं खेलू अगर सब बेटा मुखिया जी नहीं रहते निमन रहते तो हमारे भारत में 350 वृद्धाश्रम ना चली बढ़िया बढ़िया रेंज के इंजीनियर डॉक्टर लोग बुढ़ापा में तबीयत खराब होता महतारी बाप के लिए वृद्धाश्रम में डाल देता लोग तो हमने के बिहार तो बहुत निमन हुआ बहुत मुखिया जी के नाम पर फिर पुरस्कार हार्दिक अभिनंदन करते जब भोला दानी बनौले रहे न तो लूट के थाती बेटा बेटी नाती
लूटो कथा दी बेटा बेटी नाती रिश्ता का को देला समापन रिश्ता का को देला समापन जगत में केहू नहीं खेयापन जगत में केहू नहीं खेयापन कहता रहे कि भेंता जी के लड़का के बियाह में 21 के बा कहता रहे कि 1000 बिना बियाह ना कहता कि ना 1000 दो 1000 दो इहो वही जा सुनत ई कैसे जान गइले एकर माने इहो जा रहल है कौना पक्ष रहल है हमरा नहीं खबर विजय कुमार जी पुरस्कार 100 रुपए दरबार विजय भेक प्रणाम बा हई कहले हम बूढ़ा की हरेक गांव में पहले यहाँ खड़ा होके तो एगो नीचे से धर्मात्मा जी कहता नहीं नमो धर्मत में चौबे होंगे चौबे कहता रहे कि हर एक गांव में घरी 5 गो मऊग होता रहे सब तारा अनुभव के कमी बा व्यास लोग मंडली में देखबो 2-3 गो मऊग होता रहे मंडली तो गांव के फेर में लागो मंडली के फेर में रहो ना 2-3 गो भेटा जाए कुछ पुरान भाई लोग कलर देख के छोड़ने वालों जान और बा चक्रधार पर हतन ओने जक मारो यो न होलू मारा मारो आ रथ मागे चपले रहो भाई टोपिया लगले बड़े सामने सामने बैठल बड़े नीचे वाले बाबू हां 2 गो टोपी लगले बड़ा बहुत बहुत धन्यवाद एही जे घर ता वो लड़का वैज्ञानिक बनी कैसे कैसे ए बाबू साइंटिस्ट बनी है गड़ल चीज के खोज करी है डीजल कहाँ निकली किरासन तेल कहाँ निकली पेट्रोल कहाँ निकली कोयला के खदान में कोहिनूर हीरा कहाँ से निकली बड़ा बाबू तेज टोपिया से ही पर ले आड़ कर ले कैसे जानी है जानता नहीं कैसे नचनिया नाचल ही चक चक नू लहंगवा फहराइल हो तो सबे मुंह कर देखता वो लड़का के देखनी हो जमीन में गड़ल जाता काहे खाती देखो तरह के पैंट पहन ले कि ना नीचे कि जड़ा है घर इनर फूल चलता है एकदम आरत पाके स्वार्थ के साथी गोबर तोहरो पाथी काहे कि बिना मतलब के सटीना के हुआ के कोके देखो सत्यापन जगत में के हुआ नहीं के आप अंतिम पद हो कहे और बिंद सब अरे बात देखावा के करा पर करी हम दावा ए भाई जी के करा पर करी हम काहे कहता नहीं सोनू संग दिल के संगवा में मिल के सोनू संग दिल संगवा में मिल के करतनी जीवन यापन जगत में केहू नहीं खे आपन केहू नहीं खे अब तनी 5 मिनट रामायण में चलो।